हेलो डियर स्टूडेंट, वेलकम टू आवर चैनल। तो पिलामाने आज आम तुम नवम श्रेणीर आलजेब्रा बा बीजगणितर प्रथम अध्याय सेट प्रक्रिया एवं सेट्र प्रयोग ता संबंध में आम पढ़ा। तो प्रथम आम अष्टम श्रेणी सेट विषय अल्प बहुत जाचे है। तो सेट्र आम जानते सेट तत्वर स्रष्टा किए। प्रथम आम जाना दरकार सटाइबा से कौन ना सेट तत्वर स्रष्टा। सेट तत्वर स्रष्टा स्रष्टा होती किए ना जर्मान गणितज्ञ जॉर्ज कैंटर। जर्मान गणितज्ञ किए ना जॉर्ज कैंटर होती आमर सेट तत्वर स्रष्टा को मन रखा। तो ताले आम सेट चित्र अष्टम श्रेणी पढ़ी कौन पढ़ी सेट पढ़ी तार उपादान पढ़ी सेट केते प्रकार लिखा जाए। दुई प्रकार लिखा जाए, गोटे है सूत्र पद्धति आ गोटे हूँ तालिका पद्धति। प्रथमटी तालिका पद्धति, तापर सूत्र पद्धति। तार लिखन केमती करा जाए, सूत्र को तालिका रे, तालिका को सूत्र रे, शून्य सेट गुड़ा सब आम आगु पढ़ीजे है। तो ताले आम टिके आलोचना करवा। आमर सपोज आम गोटे सेट आम नेले तो आम सब जाचे बिलंग्स टू, डज नॉट बिलंग्स टू, एगुड़ा सब आम आगु जाचे। तो ताले जदि आम गोटे दुई प्रकार पद्धति आम जाचे सेट को लिखा आम दुईटी सेट लिखन प्रणाली। सेट लिखन प्रणाली ताले सेट लिखन प्रणाली कौन ना आम दुई प्रकार पद्धति आम लिखती। गोटे है कौन ना तालिका प्रणाली, तालिका प्रणाली आ गोटे हूँ कौन ना सूत्र प्रणाली, सूत्र प्रणाली। तो तालिका प्रणाली आम केमी लिखि था ना तालिका प्रणाली सपोज आम गोटे ए सेट बोली ले सब आम जाचे सेट को केमी नामकरण कराए कैपिटाल लेटर रे नामकरण कराए। तो ए सेट को आम केमी लिखा सपोज आम गौण संख्या सेट को लिखले आम जाचे ये असीम सेट बोली। तो कुटिल बंधन मध्य उपादान गुड़िक मध्य कमा उपादान गुड़िक कुटिल बंधन मध्य रही कहवा तालिका प्रणाली। तो या आम यदि सूत्र प्रणाली लिखा कौन लिखा एक्स सच दैट एक्स बिलंग्स टू कौन एन। एन हूँ आमर कौन गौण संख्यार सेट। एन हूँ आमर कौन गौण संख्यार सेट बुझीगला। तो ताहले आम जानले है। तो ये जो सेट गुड़िक आम दुई प्रकार लिखि था ताले ये हूँ आमर कि सेट असीम सेट है। आम जाने ससीम सेट क्या कहुए ना जो सेट्र उपादान गुड़ी गणना करें ससीम सेट आ जो सेट्र उपादान गुड़ी गणना करहब ना कहुए असीम सेट बुझीगला। तो ताहले ये सेट्र आम उपादान गुड़ी संख्या को किपरि आम सूचे था ना ये आम लिखा ना कार्डिनालिटी ऑफ ए ता अर्थ उपादान गुड़िक संख्या है। ए सेट्र उपादान मानक संख्या ए सेट्र उपादान मानक संख्या बुझीगला। तो ताहले आम ताको कार्डिनालिटी ऑफ ए आकार लिखि था। जोटा आम देख ससीम असीम कहले ये हूँ आमर असीम, ये हूँ कौन असीम। असीम सेट धर आम ससीम लिखा धर बी सेट ने आम ए बी सी डी एति लिखिले ये हूँ आमर कौन ससीम सेट कहीं आम उपादान गुड़ी गणी पार बुझीगला। एटा सब आगुरी पढ़ी खाली डिस्कसन करवा टे बुझीगला। तापर आम जा शून्य सेट बाबद टे जा है। तो शून्य सेट कौन ना जदि कौन सेट उपादान विहीन सेट टी कौन होता कथा ना उपादान विहीन, उपादान विहीन बुझीगला। तो सेट यदि उपादान विहीन ताल आम कौन कहवा शून्य सेट कहवा है। आम केमी लिखि था 5 आकार लिखि था कि कुटिल बंधन यहीटा एमती आम सूचे था है। ये आकार आम कौन कर सूचित करा जाए बुझीगला शून्य सेट को। नेक्स्ट जा तो
ताहले आमे आउ कोन पढ़थिले आगरु उपसेट आउदरे पढ़थिले उपसेट का कह जाय ना उपसेट जदि ए आउ बी हला ए रो प्रत्येक उपादान सपोज आमे नेले ए सेट रो प्रत्येक उपादान कौन होतबे जदि बी सेट रो उपादान होइथाय जदि बी सेट रो उपादान होइथांती ए सेट रो प्रत्येक उपादान बी सेट रो उपादान होइथांती तेबे हमें कौन कहिबा तेबे ए को बी सेट रो कौन कहिबा उपसेट कहिबा ए को बी सेट रो उपसेट कहा जाए तो ताले ए को बी सेट में उपसेट केमति करा केमति लिखिबा ताको ताले बुझेला धरो आमे ए सेट नले ए सेट सपोज नले 1 2 3 सेमति बी सेट नले 1 2 3 4 ताले ए क्षेत्र रे कोन हबो ए सबसेट बी बुझेला ए सबसेट बी तो जदि आमे ताको उपसेट जो कहिले यदि प्रत्येक उपादान होई थाए ए सेट रो प्रत्येक उपादान बी सेट रो टोटल उपादान हैला जदि हैला ता माने हमें याको मध्ये सबसेट जो हमें लिखुजे बा उपसेट हमें लिखुजे हैला प्रत्येक उपादान बी सेट रो उपादान जदि होई थाए ताहले हमें ताको एमति लिखि पाइबा किंबा हमें एबे जान जे कोन याको इक्वल टू सबसेट एमति भी हमें लिखि पारि थांती काहे कि यार अर्थ होची कोन देखो ए सबसेट बी यार अर्थ कौन ना सपोज याको हमें एक्स बोल भाबिले सपोज याको कोन भाबिले एक्स बिलोंग्स टू ए दैट इंप्लाइज एक्स बिलोंग्स टू बी एक्स ए रे अछि तो एक्स बी रे अछि यार अर्थ बुझेला एक्स टा ए रे अछि एक्स बी रे मध्ये अछि त हम जानिया दरकार पिला माने फाइ होजी समस्त करो हैला फाइ होजी सब सेट रो उपसेट बुझेला एटा मन रखिबो फाइ होजी सब सेट रो उपसेट अर्थ शून्य सेट हैला जे कोनोसी सेट रो उपसेट शून्य सेट कोन जे कोनोसी सेट रो उपसेट हैला आ उटे प्रत्येक सेट ए सेट सबसेट ए सेट ता अर्थ जे कोनोसी सेट कोन ता निजर उपसेट जे कोनोसी सेट तार निजर कोन उपसेट बुझेला तो ताले हम जानले फाइ होची ए रो सबसेट आउ ए होची सबसेट ऑफ ए बुझेला तो ताले इटा जानलो शून्य से जानलो उपसेट जानलो नेक्स्ट हम जिबा कोन दुईटी सेट रो समानता कोन पले हम पढिबा दुईटी सेट रो समानता में पढिबा तो दुईटी सेट रो समानता कोन ना हमें जानिया दरकार दुईटी सेट आमे नेले ए और बी दुईटा सेट नेले ए और बी दुईटी आमे सेट नेले ए और बी जे दुईटी सेट नेले ताले कोन होतबा कथा ना दुईटी सेट रे कोन होतबो ए सबसेट बी होतबो आ कोन होतबो एवं बी मध्ये ए रो सबसेट होतबो यदि ए दुईटा कंडीशन हुए हेले हमें कौन लिख परिबा ए इज इक्वल टू बी बुझाला माने ए रो उपादान को बी रे थिबे बी रो समस्त उपादान ए रे थिबे ए रो समस्त उपादान बी रे थिबे बी रो समस्त उपादान ए रे थिबे ताले हम कोन कहबा ए इज इक्वल टू बी आ उटे पिला माने हम आगु पढिथिले कोन पढिथिले ना जदि हमर ए सेट रे अछि 1 2 3 4 अछि बी सेट रे 2 3 4 2 1 3 4 ताले हम कोन जानि जे ना ई दुईटा सेट रे एक आउ अभिन्न बुझेला तो ताले ई कोन ए इज इक्वल टू बी काना एठी जहा उपादान अछि एठी मध्ये से उपादान गुडी अछंती से अधिक थर थाई पारे किंतु आमे अधिक थर लिखिबा जहा आमे आको थर लिखिबा मध्ये ता बुझेला क्रमानुसार लिखिबो आ थर लिखिबो बुझे होजी नेक्स्ट आमे जिबा कोन व्यापक सेट नेक्स्ट आमे कोन जिबा व्यापक सेट तो ये व्यापक सेट हमें जीवा ये व्यापक सेट टी कौन ना व्यापक सेट
ଟି ହେଉଛି ସବୁଠୁ ବଡ଼ ସେଟ୍। ତାକୁ ଆମେ ତା ଭିତରେ ଅନ୍ୟ ସେଟ୍ ଗୁଡ଼ିକୁ ନାମିତ କରିବା। ସପୋଜ ଇଏ ହେଲା ଇ ହେଲା। ତ ତାହେଲେ ଆମେ ଧର ସପୋଜ ଆମେ ଜାଣିଛେ ଇଏ ହେଲା ଏନ୍ ହେଲା। ତା ବାହାରେ ଯେ ଟିକେ ରହିଲା ସେ ହେଉଛି ଏନ୍ ଷ୍ଟାର ବା ଡବ୍ଲୁ। ତାପରେ କିଏ ରହିବ ନା ଜେଡ୍। ତାପରଟା ହେଉଛି କିଏ ନା ଜେଡ୍ ସେଟ୍ ହେଲା। ତ ଏମିତି ଲାଷ୍ଟ ହେଉଛି ଇ ହେଉଛି ଆମର ୟୁନିଭର୍ସାଲ ସେଟ୍ ବା ବ୍ୟାପକ ସେଟ୍। ଇ ସେଟ୍ଟା କ'ଣ ସବୁ ସେଟ୍ ଗୁଡ଼ିକୁ ସେ ନେଇକି ରଖିଛି ହେଲା। ତ ତାହେଲେ ଆମେ ଜାଣିବା ଦରକାର ଯେ ଏନ୍ ହେଉଛି ଗଣନ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ଏନ୍ ହେଉଛି କେଉଁ ସେଟ୍ ଗଣନ ସଂଖ୍ୟା ବା ସ୍ୱାଭାବିକ। ଏଇଟା ମନେ ରଖିବ ପିଲାମାନେ ସ୍ୱାଭାବିକ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ତ ସେଇଭଳିଆ ଏନ୍ ଷ୍ଟାରଟା କ'ଣ ବା ଡବ୍ଲୁ ଇଏ ହେଉଛି ସମ୍ପ୍ରସାରିତ ସ୍ୱାଭାବିକ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍ ବା ତାକୁ ଆମେ ଆଉ କ'ଣ କହିପାରିବା ସାମଗ୍ରିକ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ତାକୁ ଆମେ କ'ଣ କହିପାରିବା ସାମଗ୍ରିକ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ତାପରେ ଏନ୍ ଷ୍ଟାର ଡବ୍ଲୁ ଗଲା। ତାପରେ ଆମେ ଜେଡ୍ କ'ଣ କହିବା ତାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ତାପରେ ଆମର କ୍ୟୁ ହେଉଛି କ'ଣ ପରିମେୟ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। କ୍ୟୁ ହେଉଛି ଆମର ପରିମେୟ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ନେକ୍ସଟ ହେଉଛି ଆମର ଆର୍ ହେଉଛି ବାସ୍ତବ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ବାସ୍ତବ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ତାହେଲେ ଆମର ଏନ୍ ସେଟ୍ରେ କେଉଁ ଗୁଡ଼ାକ ରହିବେ ନା 1 2 3 4 ଏମିତି ଆମେ ଏଇଟା ଅସୀମ ସେଟ୍ ହେଲା ଗଣନ ସଂଖ୍ୟା ସେଟ୍। ସେଭଳି ଏନ୍ ଷ୍ଟାର ବା ଡବ୍ଲୁରେ ନା ଖାଲି ଏଠି ଜିରୋଟା ଆଡ଼୍ ହେବ ହେଲା। ଆଉ ସବୁ ଗୁଡ଼ାକ ସେମ୍ ବୁଝିହେଲା। ନେକ୍ସଟ ଆମେ ଯିବା ଜେଡ୍। ଜେଡ୍ ଆମେ ଜାଣିଛେ କ'ଣ ସଂଖ୍ୟା ରେଖା ହେଲା ଯେଉଁଟାକି ଆମେ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାର ସେଟ୍। ତ ଆମେ 0 +-1 +-2 +-3 ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଅସୀମ ସେଟ୍ ବୁଝି ହେଉଛି। ସମସ୍ତେ କ'ଣ ଅସୀମ ସେଟ୍। ତାପରେ ଆମର କ'ଣ କ୍ୟୁରେ ଆମର ଏଇ ଯେଉଁ ଏଲିମେଣ୍ଟ ରହିକି ଉପାଦାନ ରହିକି ନେକ୍ସଟ ଆମର କ'ଣ ରହିବ ସବୁ ପରିମେୟ ଯେଉଁଟାକି ଆମର ଭଗ୍ନାଂଶ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନାଂଶ ଅପ୍ରକୃତ ଭଗ୍ନାଂଶ ଯେତେ ସବୁ ପଜିଟିଭ ନେଗେଟିଭ ସବୁ ରହିବେ। ଆର୍ରେ ସେଇଭଳି ବାସ୍ତବରେ କ'ଣ ରହିବେ ନାଇଁ ପରିମେୟ ସଂଖ୍ୟା ରହିକି ଏତକ ଯାକ ସବୁ ରହିବେ କ୍ୟୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଆର୍ରେ ଆମର ଅପରିମେୟ ସଂଖ୍ୟା ରହିପାରିବେ। ଆର୍ରେ କ'ଣ ରହିପାରିବେ ଏଠି ତ ପରିମେୟ ସଂଖ୍ୟା ରହିଲେ ଏଠି ଅପରିମେୟ ସଂଖ୍ୟା ରୁଟ୍ ଓଭର ଯେତେ ନମ୍ବର ସବୁ ଅଛି ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଆମର ଆର୍ରେ ରହିପାରିବେ ବୁଝିହେଲା। ତ ତାହେଲେ ଆମେ ଏବେ କ'ଣ ଜାଣିଲେ କିଏ ତାହେଲେ ବଡ଼ ଏଠୁ ନା ଏନ୍ କ'ଣ ହେବ ସବସେଟ୍ ହେବ ଏନ୍ ଷ୍ଟାର ସବସେଟ୍ ଜେଡ୍ ସବସେଟ୍ କ'ଣ କ୍ୟୁ ସବସେଟ୍ ଆର୍ ବୁଝି ହେଉଛି। ତ ଆମର ଏଇ ହିସାବରେ ଆମେ ଲେଖିପାରିବା ତାହେଲେ କିଏ କାହାର ସବସେଟ୍ ନା ଏନ୍। ତାପରେ ଆମର ସବସେଟ୍ ହେଉଛି କାହାର ଏନ୍ ଷ୍ଟାରର। ତାପରେ ସବସେଟ୍ ହେଉଛି ଜେଡ୍ ସବସେଟ୍ କ୍ୟୁ ସବସେଟ୍ ଆର୍। କିମ୍ବା ତମେ ଯଦି ତାକୁ ଆର୍ ସୁପର ସେଟ୍ କ'ଣ କହିପାରିବ କ୍ୟୁ ସୁପର ସେଟ୍ ଜେଡ୍ ହେଲା। ସୁପର ସେଟ୍ ଏନ୍ ଷ୍ଟାର ବା ଡବ୍ଲୁ ଯାହା ଲେଖିଲେ ବି ହେବ। ସୁପର ସେଟ୍ କ'ଣ ହେବ ଏନ୍ ହେଲା। ୟାକୁ ମନେ ରଖିବ ବୁଝିହେଲା। ତ ସବୁବେଳେ ୟାର ସର୍ଟ ଟ୍ରିକ୍ ହେଉଛି ଯେଉଁ ପଟେ ମେଲା ମୁହଁ ଅଛି ଯେମିତି ଆମର କ୍ଷୁଦ୍ରତର ବୃହତ୍ତର ଲେସ୍ ଦ୍ୟାନ୍ ଗ୍ରେଟର ଦ୍ୟାନ୍ ଯେମିତି ଆମେ ୟୁଜ୍ କରନ୍ତି ସେପଟେ ଅଧିକା ଉପାଦାନ ଥିବ କିମ୍ବା ସମାନ ଥିବ। ଆମେ ପଢ଼ିଲେ ପରା ସବୁ ତ ଉପାଦାନ ସେଠି ଥିବେ କିମ୍ବା ତାଠାରୁ ଅଧିକା ଥିବ ହେଲେ ସେ ମେଲା ମୁହଁଟା ରହିବ ବୁଝି ହେଉଛି। ତ ତାହେଲେ ଆମେ ଜାଣିଲେ ସବସେଟ୍ ମାନେ ଉପସେଟ୍ ସୁପର ସେଟ୍ ମାନେ ଅଧିସେଟ୍। ଇଏ ହେଉଛି ସବସେଟ୍ ଚିହ୍ନ ଇଏ ହେଉଛି ସୁପର ସେଟ୍ ଚିହ୍ନ ବୁଝିହେଲା। ତାହେଲେ ଆମେ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ପଢ଼ିଥିଲେ ଆଗରୁ। ତ ଏବେ ଆମେ କ'ଣ କରିବା ନା ଆମର ଯେଉଁ ସେଟ୍ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଆମେ ସବୁ କେତେ କ'ଣ ସବୁ ପଢ଼ିଛେ ନା ଆମେ ଯେଉଁ ସେଟ୍ ପ୍ରକ୍ରିୟା ଆମେ ପଢ଼ିଛେ ସେଟ୍ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଆମେ ସବୁ ସଂଯୋଗ ପଢ଼ିଛେ ହେଲା। ସବୁ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀରେ ପଢ଼ିଥିଲେ ସଂଯୋଗ ହେଉଛି ୟୁନିୟନ। ତ ତାହେଲେ ସଂଯୋଗ ପଢ଼ିଛେ। ତାପରେ ସେ ଛେଦଟା ହେଉଛି ଆମର କ'ଣ ଇଣ୍ଟରସେକ୍ସନ୍। ତାପରେ ଆମର ଅନ୍ତରଟା ହେଉଛି କ'ଣ ଆମର ଡିଫରେନ୍ସ ଯେଉଁଟା ଆମେ ପଢ଼ିଛେ ହେଲା। ଏଇଭଳିଆ ସିମ୍ବଲ ଆମେ ଦେଇକି ଲେଖିଥାନ୍ତି ବୁଝି ହେଉଛି। ତ ତାହେଲେ ଏଗୁଡ଼ାକ ଆମେ କ'ଣ କରିବା ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ତାକୁ ଆମେ ପଢ଼ିବା। ତ ଆଜି ଏତିକି ତୁମମାନଙ୍କ କାମ ତୁମେ ଯାଇ ଘରେ ତାକୁ ଭଲ ଭାବେ ଆଉ ଟିକେ ପୁନରାବୃତ୍ତି କରିବ। ଯାହା ପାଖରେ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ବହି ଅଛି ଆଉ ଟିକେ ଓଭରଲୁକ୍ କରିଦେବ ଯାହାଦ୍ୱାରା କି ତୁମେ ନବମ ଶ୍ରେଣୀ ପାଠଟିକୁ ଭଲ ଭାବେ ବୁଝିପାରିବ। ଯେହେତୁ ଆମେ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀରେ କିଛି ଆମେ ପଢ଼ିଥିଲେ ବାବଦରେ ଏଗୁଡ଼ାକ ମଧ୍ୟ ପଢ଼ିଥିଲେ ଆମେ ତଥାପି ଆମେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ଆହୁରି ଭଲ ଭାବେ ପଢ଼ିବା ବୁଝି ହେଉଛି। ତ ତୁମମାନଙ୍କ କାମ ହେଲା ତୁମେ ଘରେ ଯାଇକି ତାକୁ ଭଲ ଭାବେ ଟିକେ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରିବ ବୁଝି ହେଉଛି। ଥରେ ଦୁଇ ଥର ଦେଖିବ ଯେଉଁଟା ନ ବୁଝି ହେବ ତାକୁ ତୁମେ କମେଣ୍ଟ କରିବ କିମ୍ବା ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ରେ ମେସେଜ୍ କରି ମଧ୍ୟ ଜଣାଇ ପାରିବ
ବୁଝିଗଲା। ମୋ ନମ୍ବରରେ ମୁଁ ତାକୁ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ମଧ୍ୟ ପଢ଼ିଲା ବେଳେ ତାକୁ ଆଉ ଥରେ ଭଲ କରି ବୁଝିବା। ବୁଝି ହେଉଛି। ତ ତୁମମାନଙ୍କ କାମ ହୋମୱାର୍କ ଦିଆଗଲା, ତୁମେ ଏ ସଂଯୋଗ ଛେଦ ଅନ୍ତର ତାକୁ କେମିତି ସୂତ୍ର ପଦ୍ଧତିରେ ଲେଖାଯାଏ, ତାଲିକା ପଦ୍ଧତିକୁ ସୂତ୍ର ପଦ୍ଧତିରେ କେମିତି ପ୍ରକାଶ କରାଯାଏ, ସୂତ୍ର ପଦ୍ଧତିକୁ ତାଲିକା ପଦ୍ଧତିରେ କେମିତି ପ୍ରକାଶ କରାଯାଏ, ସବୁଥିରୁ ଦୁଇଟି ଏକ୍ଜାମ୍ପଲ ତୁମେ କରିବ। ଯାହାକୁ ନ ଆସିବ ସେ ତୁମେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ପଚାରି ପାରିବ। ଆଶା କରୁଛି ତୁମମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଲା ତାହେଲେ ତୁମେ ଲାଇକ୍ କର, ଆଉ ସାଙ୍ଗସାଥିମାନଙ୍କୁ ସେୟାର କର। ଆଉ ଯେଉଁମାନେ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ନୂଆ ଅଛ ସେମାନେ ତୁରନ୍ତ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କର, ଯାହାଦ୍ୱାରା କି ତୁମମାନଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରଥମେ ନ୍ୟୁ ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ ହେଲା ମାତ୍ରେ ନୋଟିଫିକେସନ୍ ପହଞ୍ଚିବ।